जय जोहार संगवारी हो, कइसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। अभी मैं फिर से दूसरा व्लॉग स्टार्ट कर लिए हूँ। अब भाई, इतका समय, शाम के समय में अगर मैं साड़ी पहिनत हूँ, नाइटी के पहिरैया, दिन भर नाइटी के पहिरैया, अभी साड़ी पहिरत हूँ तो मैं व्लॉग नहीं बनाऊँ, ऐसे थोड़ी होही, है ना। पहिने हूँ तो मैं सोचे हूँ बना ही लेत हूँ। तो वीडियो एंड करे के बाद भी मैं फिर से दूसरा ये स्टार्ट कर दिए हूँ। तो चला, चलत हन बाहर में। अउ एदे लइका मन के खेल फेर शुरू हो गए। एदे बूता बढ़ा दिस, अउ एदे चुरकी ल धर के कहाँ जात हे, कहाँ जाबे? हाँ, बिस्तर म खेलबे तैं, देखबे गिरे मत ना श्वेता। त अउ ससन भर के मैं खेलेन देत हूँ, ओकर बाद ही ओला मैं करहूँ तैयार। अउ नानू का करत हे, चला देखो। का बनात हस नानू? आलू के भुंजिया। आलू के भुंजिया। गोलू हर नइ खाए भुंजी, तेखर सेती। अउ भुंजी बने हे ती मैं दिखात हूँ आप मन ला। ए दे, ए भुंजी हे। अउ एती भात पसा लिए हे, तो खाना बस बनने वाला हे। अउ रोटी बनाही, ओकर तबीयत ठीक नहीं हे त। या, देवन माचिस गा। अब एती अम्मा हा दिया जलाए के तैयारी करत हे, 6 बज गे ना, तेखर सेती। अउ मैं ह ना बिंदी नहीं लगाए रहे हूँ, बिंदी लगाहूँ कहिके, त एती तेती हो गे हूँ, त याद नहीं, अभी याद आ गिस, त मैं अभी लगा लेत हूँ, है ना। चला लगाबो। ए दे, फेर निकलत रे हा, चल अंदर में खेल। मच्छर है बेटा, बहुत बड़े बड़े मच्छर है, उठा के लेग जही। हाँ, पा गयो मैं बिंदी, चला लगाबो। ए पर कोई है का? कौन है कहते? इमन पर्दा है, पर्दा में खेलत हे, देख, पर्दा ह गिरही ना त फंस के गिर जहा। छोड़ दे बेटा, छोड़ दे, छोड़ दे। मैं फिर से आके बैठ गया ही मेर, अही मेर लगाहूँ मैं बिंदी, हरा कलर के बिंदी। आप मन कमेंट कर रहे हैं ना, बड़े बड़े नाखून है तो बिंदी लगाहा त अच्छा दिखी कहिके, तो मैं लगा लेत हूँ। त आप मन बिंदी अउ नेल पॉलिश म बहुत ज़्यादा कंफ्यूज हो गे हैं, बहुत झन मन ल नहीं पता है, त मैं बतात हूँ। गाँव म नेल पॉलिश ल बिंदी ही बोले जाथे, अउ जेन माथा म लगाथे ना, जेला हमन हिंदी म बोल देथन बिंदी कहिके, लेकिन ओला गाँव म हमन टिकली कहिथन। त समझ गे हो, है ना? अब हाथ म लगाथे तेला बिंदी अउ माथा म लगाथे तेला टिकली कहे जाथे। अब तो गांव के मन भी शुद्ध छत्तीसगढ़ी में नहीं बात करे, त नहीं पता चले कई ठो शब्द ह। धुको? कैसे धुको भैया? रखूं के धुको? लाइट गोल होथे धुकथे बेटा। एदे सिम्बा, एदे हाथी। सिम्बा काखर नाम हे, आप मन ला कुछ दिन के बाद म पता चल जाही। तो कैसे लगिस आप मन ला? बहुत दिन के बाद लगाए हैं। तो फिर चला, फिर बाद में मिलबो, है ना? कति बेटा? कोलिहा घुसे हे कहाथे चिंटू ह। देखा बेटा, अम्मा किस्सा सुनाथे ना, पानी पिए बर हाथी के पेट म घुसर जथे कोलिहा ह कहिके, त ओला पूरा खोल डारे हे चिंटू ह। कोलिहा घुस गे हे कहाथे। ए देहा बाजवट के तरी ल निकलत हे। काबर घुसरे रहे? खिलौना वाला दिखाया। खिलौना ला ना एखर बाजवट के नीचे म कर दे रहिथे चिंटू ह, तेला निकाले बर गे रहेंव कहाथे। चिंटू के कपड़ा ह घुसरे रहिस हे कहाथे, गिर गे रहिस हे बिस्तर के नीचे म, तेला निकालिस हे श्वेता ह। अउ दे सिम्बा के मुड़ी ल पा गे चिंटू ह, त लगावा बेटा, दे लगा दो। लग गे ना, दिखा दे, तोर सिंबल दिखा दे बाबू। चिंटू, तोर सिंबल दिखा दे बेटा। हाथी देखो। अभी मैं बिंदी लगा के बैठे हूँ अउ अभी कुछ नहीं करत हूँ। चिंटू तो खुद से खेलत हे, तब तक मैं हा इसने बैठे हूँ ठलहा अउ बिंदी सुखोवत हूँ। तो कई झन ला अइसे लगही कि मैं हा बिंदी लगा के अपन हाथे हाथ ला दिखात हूँ, तो ऐसे बिल्कुल भी नहीं है। अगर कुछ अलग कर रहिबे त उही में ज़्यादा ध्यान जाथे ना, त बस ओइसने ज़्यादा ध्यान जाथे। बहुत झन मेर ऐसे होत होही ना कि जब हमन तैयार होथन त अपन आप ला देखे के मन लगथे। काखर काखर मेर अइसने होथे, मोला कमेंट करके बताहा। पंखा ला निकाल दिस हे दे, ओखर गोल गोल घुमाए के ला डंडी ला निकाल दिए रहिस, तेला भी लगाए हे। कुछ ला नहीं बचात हे। दे लगाबो पंखा म। लाइट गोल होई, थोक बोले मंगसा चाबी ना। ये दे लगा दिए हैं डंडी ला। हाँ। अपने मुँह कान में लगवा डरही लइका ह ना। समझथस बेटा, मैं कुछ बोलथंव तेला समझ में आथे ना? नहीं आए। वो दे, फेर निकाल दिस रे। अभी दिया बत्ती लगा लिए हे अम्मा ह, शाम हो गे रिहिस त। ओखर बाद फिर मौसम भी अच्छा रहिस हे, त सब झन बैठे हन अभी अंगना म। अच्छा लगथे कभी कभी जब सब झन रहिबे ना, त एक साथ बैठ जाबे त। अउ गोलू के चेहरा ले आप मन ला पता चलत होही कि ओकर तबीयत अभी खराब हे, चेहरे से ही दिखत हे। त सब झन बैठे हन अभी, खाना वाना भी बन गे हे। अउ चिंटू देखत हे कार्टून, अपन खुद से लगात हे भाई, ओखर मन नहीं आत हे त। हाथी कह दे, हाथी, तो हाथी। बंदे कर दी। का बोला कहीं का? बंदर मामा बोल दे। हाथी कह दे बेटा, हाथी। हाथी। अभी के लइका मन ना बहुत जल्दी सीखथे, ओही ला हाँसत रहिस हे सबे कोई, अपन खुद से लगावत हे कहिके। त बोलिस हे, तेन ह आगिस माइक म बोलिस त, अउ देखत हे उमन ह। अब मैं बैठे हव खाना खाए ला, चिंटू खा लिए हे, अब मैं खात हव। सब्जी में तो आप मन ला दिखाए हव ना, भुंजी अउ का सब्जी रहिस हे, आलू के भुंजिया। गोलू नहीं खाए भुंजी उंजी, बड़े मछली ल खाथे अउ छोटे ओटे वाले मन ला, भुंजी मन ला नहीं खावय। अउ बाकी झन खाही रोटी, तेती बर नानू बनात हे रोटी। अभी गोलू ह रोटिये खावत हे। अभी सर्दी बुखार म ना ओकर मुंह के पूरा स्वाद चल दिए हे, कुछ सब्जी ह नहीं अच्छा लगत हे कहत रहिस हे, अउ अम्मा भी कहत रहिस हे, ना भुंजी मिठाथे, ना आलू मिठाथे, कुछ नहीं मिठाथे मोर मुंह म, ऐसे कहिके। तो जब मुंह म स्वाद नहीं रहे ना, तो इसने लगथे। बाकी सब्जी तो बहुत अच्छा बने रहिस हे। एती बर सनी अउ चिंटू दोनों झन खेलत हे, अउ बाबू ह मोबाइल देख। अम्मा ह कइसे बैठे खाए ले, चिंटू हर घुचत नहीं हे त। चल बेटा, अब मैं खा लियो त चिंटू ल लेके जाथों, त अम्मा सुघर बैठ के खाही। आजा। तो सब कोई खाए ल बैठे हे, त बाबू ह ए मेरा कहत हे कि आधा झन तो, मतलब, गोलू, मैं, नानू तीनों झन बहुत कन सब्जी ल नहीं खावय इमन ह, त हमर बुढ़ापा म इमन हमन ला का सब्जी खवाही कहिके। त मैं गोलू मेर पूछत रहेंव, त चुप हे, नहीं गोठियात हे, ओला अच्छा नहीं लगत हे। त तोर बिस्तर ला ठीक करेन देना, ले बैठे। तोर तकिया कहाँ हे? ओ तकिया लेके आ, तकिया लेके आ, तकिया ला। हाँ, ओ तकिया लेके आ, ओ मेर रख, अपन जगह में रख बेटा। चिंटू अपन तकिया ल चिन्ह डरे हे, चिन्हे नहीं है, लेकिन लेके आके बताथों तो लेके आथे। ओ दे सो गए, तब तक मैं बिस्तर लगाथों ना बेटा। लग गे बिस्तर ह, बहुत समय से अभी लाइट गोल रहिस हे। मैं चिंटू ला लेके गोदी में बैठे रहे हूँ ना, तो ये दे, तीखा भी ह मिटल गे हे। तो गोदी में लेके बैठे रहे हूँ ना, तो अब मोर ऊपर में सुसु कर दिस ओहा, तेकर सेती साड़ी ला चेंज करे ल पड़िस मोला, नाइटी ल पहिर लिए हूँ। तो फिर देखत हूँ के सुबह वीडियो बनाहूँ के। कई बार ना चिंटू सोवात सोवात मोरो नींद पड़ जाथे, तो अभी नहीं पड़िस मोर नींद ह, अउ जल्दी सो गिसे। त मैं आ गे हूँ अभी कंघी करे ला। दिन भर कंघी नहीं कर रहे हूँ तेखर सेती। अउ हाँ, एक ठो कमेंट के बारे में बात करत हूँ। वैसे तो बात नहीं करना चाहिए, लेकिन बात करना भी कई बार जरूरी हो जाथे। कई झन ला लगथे वीडियो देख के, के मोरे बस वीडियो ल नहीं, सबे के वीडियो ल देख के कई बार ऐसे लगथे ना के ज़्यादा ओवर एक्टिंग होथे, त ओवर एक्टिंग कुछ भी नहीं रहे, वीडियो में देखबे ना तो इसने लगथे। अब आप मन ही बतावा के अकेला एक मोबाइल म सिर्फ अपने फोटो देख के अगला आदमी सामने में नहीं बैठे हे, त ओमा हमन ला बात करना हे, त आदमी कैसे बात करही? सिर्फ अपन चेहरा ही बस दिखही त, है ना? तो थोड़ा बहुत हो जाथे, एकर मतलब ये नहीं है कि वो इंसान ओवर एक्टिंग करत हे। ए मेर कोई पिक्चर नहीं चलत हे, ना ही सीरियल नहीं बनत हे, जेन म इंसान ओवर एक्टिंग करही। बस जेन अपन लाइफ म करत हे, वही चीज़ दिखाही। त आज मैं मोड़ के बांध लिए हूँ अपन बाल ला। अउ मोर बाल ह ना शुरू से ही एतकेच बड़े हे, एखर से ज़्यादा बढ़े नहीं अउ ना ही ज़्यादा छोटे भी नहीं होए। अउ मोला ना जम्हाई बहुत ज़्यादा आत रहिसे, लेकिन नींद नहीं आत रहिसे। कई बार जम्हाई बस आथे, नींद नहीं आए ना, तो इसने टाइप के। तो कुर्सी रहिसे तो मैं बैठ गे हूँ, बाद में सोहूँ कहिके। सोइच बूता तो हे ना, कतेक ला आदमी सोही दिन भर। अउ एती बर मैं जीतू तीर फोन में बात करत हूँ। अउ आशा करत हौं कि आप मन ला ओवर एक्टिंग वाले बात समझ म आइस होही। सबके जीवन म यही दिनचर्या रहिथे, खाना पीना, सोना उठना बैठना, घूमना फिरना, है ना। सामने म कोई इंसान नहीं बैठे रहे, हमन ला बस अपने मुँह ला देख देख के बात करना रहिथे मोबाइल म, तेखर सेती हो सकथे थोड़ा बहुत एती तेती मुँह कान ह होत होही, त आप मन ला ओइसने लगथे। अउ कुछ गलत बोल दिए होहूँ त माफ करहा। अभी 8 बजने वाला हे अउ मैं ब्रश व्रश करके आ गे हँव, मुँह धोए हँव त यही नाइटी ल पाए हँव, त यही मुँह ल पोछे हँव अउ ऐसे गला म लटका लिए हँव अभी, काबर के बीच बीच म वैसे मुँह ल पोछे ल लगही ना, तेखर सेती। अभी चाय गरम करत हँव मैं ह, ये दे चाय पीहूँ। अउ एती बर दाल अउ का बरबट्टी के शायद भुंजिया बन गे हवय, अउ भात रोटी टाइम म बनाही। तो अभी बैठे हे नानू ह ओदे बना के, चिंटू ल धर रहिस हे, मैं ह ब्रश व्रश करत रहेंव त खेलात रहिस हे। अब बाबू के पास चल दिस चिंटू ह कार्टून देखे बर। बाबू सकऊ पाथे कार्टून लगवाए बर, अउ जिद करथे न, तहाँ ले ओह रोही गाही के तुरंत लगा देथे, लेकिन हमन रोवा डरथन, जब तक अच्छा से नहीं रोए तब तक नहीं लगावन, भुलवारे के कोशिश करथन। तो खैर, पहली से तो कम देखत हे मोबाइल ला। तो जीतू ल फोन लगा के देख लेथंव, उठे हे कि नहीं, है ना। जीतू तीर मोर बात हो गे हे, अउ ओखर दोस्त मन आए रहिस हे ना रात को, तो ओखर खाना पीना देरी तक चलिस हे, तो देरी म ही ओखर नींद खुलिस हे, लेकिन अभी उठ गे हे ओहू ह। अउ मैं चाय पियत हंव। जीतू कहिथंव, चिंटू ह बाबू मेर हे, अउ अम्मा अभी आथे कपड़ा बोर के, कपड़ा धोए बर, तो सबके काम हो जथे। वॉइस ओवर तो मैं बाद म करत हंव, लेकिन कपड़ा जेन डूबे रहिस ना, तेला बाबू हर सुबह जल्दी नहा लेथे ना, त कपड़ा ला ओही धोए रहिस हवय। कटोरी रख देथंव मैं। अम्मा ह बोर डरे हे कपड़ा ला, अउ कहत हे धोए के हिम्मत नहीं हे, ऐसे कहिके। ओखर तबीयत ठीक नहीं हे त, अउ सुबह सुबह ले अभी मुहूँ ल पानी में जाए के बिल्कुल मन नहीं लगत हे। जानत तो ह ए समय के मौसम ला, पानी में जाबे त अउ सर्दी पकड़ लिही। चिंटू के तो अभी तबीयत खराब हे ही हे, अउ महूँ जाहूँ त दुनों झन ला हो जाही। त भले बाद म रहितिस त मैं बाद म कर देतेंव, या फिर नहीं कर रही कोई त फिर मैं बाद म कर लूहूँ, अभी नहीं करत हंव। अउ एदे पानी वानी म पेड़ ह झुक गे हवय, काट दिए रहिस एला, तभो ले उल गे हे जड़ी ह, वो थोड़ा सा झुक गे हवय पानी म। त एती बर थोड़ा से आए रहे हन, अइसने टहलत टहलत। ए दे मामी ह निकलत हे अपन घर ले। हन मामी, कहाँ जात हस? बूता जात हे। आन ममा मेर गोठिया ले। हाँ, ममा मेर तो हम गोठियाए हन रात के। हन ममा, बने बने हवच ना, बता ना। बता ना, बने बने हस तेला। ए, सुनते। नहीं पतियावय गा, देखबे, बताही ओह। भात बनाए हस। तैं का साग बनाए हस ममा, बता देबे। वो तो वो तो कुकरी म खात होही, तैं दार म खात हस। आथे? आजे ल? चल बढ़िया हे। तो मौसम तो अभी वइसने हे, शाम के समय होही तहले पानी बादर शुरू, अउ सुबह भी थोड़ा से वही दिन के जेन ह कोनो डहर आही जाही तेने आ जा सकत हे, बाकी तो पानी बादर के बेरा। जात हंव वीडियो ल बनाहूँ, चिंटू ल खेलात हे तब तक, है ना। ए वीडियो जाही तेखर पहिली जेन आप मन देख चुके रही है ना, ओ वाले वीडियो ला मैं बनात हंव अभी। त चलो फिर बाद में मिलबो, है ना।